सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। सीतालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सिद्धेश्वरी रामराव महाराज की जय। देशे देशेर तमाम मार देशवासीउन जय सेवालाल, जय सेवालाल। देशे देशेर गोर बंजारा समाजेन कळकळीर विनंती छ। हा। क जेने करताणीन वा, वा, वा। 2020 माई, हा, जेन महामारी कच। लॉकडाऊन हेगोच। हावनी। आणि केरे सारू होच। हा। जेन महामारी कच। वा, वा। जेन महामारी कच, ओरे सारू जकोण, हा, लॉकडाऊन हेरोच। हावनी। आणि सरकार वा, वा। समजा समजा सेंदून जता जतान केरोच। केरोच भिया। घरे घरे माई रो। हावनी। आणि ये लॉकडाऊनेरो पालन करो। करो। अशे प्रकारेती जकोण वा। नानके अशे भजनेन सुरुवात करेवाळो छु। हावनी। बुडतसे जन देखवेना डोळा, म्हणून कनवळा येत असे, साधू संत के मेले। हा। करताणी जकोण काय को सेवा भाया जगदंबा याडीन प्रार्थना करताणी जकोण आंगेरे विषय पर सुरुवात करेर छ। जगदंबे मातोसरी की जय। चिनेवाळ बळाय वायर सो, केरी सरदी कोरी लोक कासर। चिनेवाळ बळाय वायर सो, केरी सरदी कोरी लोक कासर। चिनेवाळ बळाय वायर सो, केरी सरदी कोरी लोक कासर। चिनेवाळ बळाय वायर सो, केरी सरदी कोरी लोक कासर। अशी बळाय भारी बीमारी, लागी लखले निंग मारी। ले कोनी तारो सासू सासर, कोनी लोक कासर। चिनेवाळ बळाय वायर सो, केरी सरदी कोरी लोक कासर। अशी बळाय भारी बीमारी, लागते ना खेले निक मारी। ले तू आईनी भिया सासू सासर, कोई लोक कासर। चिनेवाळ बळाय वायर सो, केरी सरदी कोरी लोक कासर। अशे प्रकारे एक व्हायरस बळाताणी जकोण एक भारत देशेमाई छोड दिनेच। वा, वा, वा। कहा? हा। कक, वा, ई भारत पूर्ण नायनाट वेजायचे। वेजायचे। अशे प्रकारेती हा, ई महामारी बीमारी फेलगीच। फेलगीच। हावनी। करण? हा। हा। एक कपटी जकोण कपट रच मेलोच। रचो भिया। करण केर छ? हा। कपटी रे पेटे म कपट। जशी बोरगार मारी सरपट। बोला, बोला। कपटी रे पेटे म कपट। हा। जशी बोरगार मारी सरपट। बोल, बोल। केरा केरे भारतेरो नायनाट। चिनेवाळ बळाय वायर सो, केरी सरदी कोरी लोक कासर। कपटी रे पेटे म कपट। जशी बोरगार मारी झपट। केरा केरे भारत नायनाट। वा, वा। करण केर छ? अशे प्रकारेती भारतेरो नायनाट करे सारू। वा, वा। एक जकोण कपटी। हा, कपट नाक मेलोच। कपट रच मेलोच। वा, वा, वा। आणि जकोण एक भारते पर जकोण एक व्हायरस नामेर बीमारी छोड मेलोच। छोड मेलोच। हा, वा। करो विचार, फरो मत बार। समजान केरो सरकार। बोल भाई, बोल। हा। जनता पर मारो विश्वास। बार मत निकळो। वा, वा, वा। लॉकडाऊनेरो पालन करो। करो। हा। आणि लॉकडाऊनेरो जर पालन जर किदे, सुरक्षित रिया तो आपण। तमार 21 पिढीरो उद्धार विय। विय, विय। नितो काहीतरी आपण आंगेर काळ देखिया। नितो जसे प्रकारे इटली माई जो कोण काई को घरो घर मनक्या मरेछ। हा, गाडीती फेकाय, डोजरेती नाके। करण केर छ भिया। वा, वा, वा। सरकार रो रो छ। हा, वा। केरे सारू? आपणे सारू। काई जनता सारू, जनता। हा। करण तडके मा हुबो र शिपाई। जनता ताणी केरो करो मत घाई। हातेती करली रो नास। तडके मा हुबे र शिपाई। सतान केरे करो मत घाई। सतान केरे छ। स्वतःर घरेर विचार कोनी कर रे छ। कोनी कर रे। कदे को? हा। ये की लॉकडाऊन छ। हा, वस्तान पालन करो। एरो पालन करो। काहीतरी बचिया आपण ये माईती। स्वतःर बाल बच्चारो मुंडो देखेन मळरो कोनी छ। कोनी मळरो छ। डॉक्टर परेशान छ। डॉक्टर कमी पड रे छ। पड रे छ भिया। या। आओ। ई जना बीमारी आई ती। आई ती भिया। कुणसे काळे माई? हा। जेता भायार काळे माई। वा, वा, वा। जेन महामारी कछ। कछ। जना सेती सामकी माता। हा। हा। सात बकरार दामण कबूली। सात बकरार दामण कबूली ती। कबूली ती। करण ये याडी। हा। ये सती सामकी माता। हा, ये विघ्न टाळ। ये विघ्न टाळेवाळ छी। हावनी। ये ज्वालामुखी। हा। याडी जगदंबा। हावनी। जगद्गुरु सेवा भाया। वा, वा, वा। ये गोर समाजे पर, ये कोर समाजे पर, हा। ये पूर्ण भारते पर तार छाया रेद। रेद बापू। आणि ये बीमारी दूर हटा, दूर। हातेती करले रो नास रे। करण केरे छ, हा। आज कोई कोई लोकुन वा, वा, वा। अन्न धान्य कोनी मळरो खायेन। कोनी मळरो भिया। करण फळ फळावट कोनी मळरो। भाजीपालेती लोक जो कोण त्रस्त छ। परेशान वेरे छ। आज 2 महिना वेगे, घरेरे बार निकळ रे कोनी छ। हावनी। करण वा, वा। ए सेवा भाया। आओ। ए जेता भाया। वा, वा। याडी जगदंबा। हा। हा। ए छत्र छाया रेदा। रेदा बापू। करण हाई। काई करे छ? हा। आज हम ये नानक्यास भजनेन सुरुवात किदे। हावनी। करताणी म गायवाळो। हा। मंगल महाराज रेवाळो महागाव। वा, वा। हमेन सहकारी मंडळ। वा, वा। हमारो मनवर नत्तू जाधव रेवाळो कोटारी। हा। ये सुद्धा हमारे भजनेन सहकार्य किदे, नंगारा वादक छ। ओरे साथोसाथ झालर वादक शिवाजी राठोड रेवाळो पवनाळा, वसेच प्रकारेरो हमारो हुकारा देवाळो अनिल राठोड रेवाळो पवनाळा, वसेच प्रकारे जको हमारो गुरुवर्य हाते माई लिंबेर डोळी लेताणी जको काई को गुलाबजी महाराज कोरोनार धाकेती रेवाळो कोटारी। डोळी पकडन बेटो रोज। वो सुद्धा हमारे भजनेन सहकार्य कर रे छ। आजेर दन डोळी पकडेवाळो छू, सवार पेड़च पकडेवाळो छू। वसेच प्रकारेती काई को हमारो देवा राठोड रेवाळो महागाव, ये सुद्धा हमारे भजनेन सहकार्य कर रे छ। वसेच प्रकारेती रोहित दत्ता जाधव, ये सुद्धा छ। आणि रेकॉर्डिंग करेवाळो हमारो देवीदास मंगल जाधव, हमारो चिरंजीव, ये सुद्धा हमारे भजनेन छ। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।